नमस्कार सांग मैंने आउ गए ब्लॉग वीडियो आप स्वागत करती बर्तमान सांग मैंने आम जाऊँ सांग बुलायापी नगड़ा यहाँ हूँ देखिए सांग मैंने यहाँ हूँ दुर्गापुर हाट मार्केट एपटे देखिपे एपटे हूँ पूरा डुबुरी रास्ता को एपटे हूँ बाइनपाड़ देखिपे सांग मैंने आम बर्तमान जाऊँ नगड़ा। नमस्कार सामने आम पूरा टमकार पहुँच जाए देखिए हूँ टमका छक एपटे हूँ आसुए टमकार छक एपटे देखिपे सामने एपटे हूँ केउझर एपटे कालियापाणी केते किलोमीटर देखिए यही रास्त जीव सामने एपटे जाके आसु मैंने देखिपे पहुँचे से पार्क पहुँचे देखिए जाऊँ सामने एपटे सब राग किणिक जाऊँ पूरा देखिपे बर्तमान आम जीव सामने देखिपे से आम नगड़ा को जीव सामने से नगड़ार से बाहर की देखिपे पूरा केमती एपटे हूँ पूरा जंगल अच्छी देखिपे सामने एपटे आगे जो ये आगे जो अच्छे नहीं यहाँ हूँ टमका पार्क तो पशुनी अब ये खाई एपट तो बहुत वर्षा है गोटा लगुच पूरा पानी अच्छी देखी पारे रास्ता घरे वर्षा टे पकाऊँ जावाई पड़ो। नमस्कार सांग मैंने आम गुरुजंग पहुँच सारी देखिपे यहाँ जी गुरुजंग एपट देख आम आसिलु तार कौ रास्तार जावा हाँ कौ पट देख जावा एपट देख जीव बोधे मुझे तो जानी यहाँ हूँ गुरुजंग। एबे सांग माने आमे ब्रिज रे नगड़ार ब्रिज बोधे एटा देख पारथियो सांग माने एपट पानी आछे एपट होची नगड़ा रास्ता एपट पुना रास्ताटा बोधे आगे जाइथिला एटा देख पारथियो एटा होची पुना जगह एबे नुआ बना आइছে एटा देख पारथियो सांग माने ए रास्ता अछि
ଏପଟେ ହେଉଛି ସେ ରାସ୍ତା ପହଞ୍ଚି ପାରୁଥିବ ସେମାନେ। बाट है ये आउ 9 किलोमीटर और 9 किलोमीटर जीवु सांग मैंने एपटे ये आग को और 9 किलोमीटर जगह अच्छी ये देखिए जीवु सांग मैंने आग को आहरी 9 किलोमीटर जावाई पड़े पूरा बहुत जंगल जंगल एरिया आम जाऊँ सांग मैंने बर्तमान केत पहुँचवा आम तो जानू कि नेटवर्क एपटे प्रोब्लेम हो नेटवर्क तो माने लोकेशन जो देखुच ना से 7 किलोमीटर देखुच कि नेटवर्क प्रोब्लेम हो del ser, quiero puedas ver que salimos del suelo y abrimos el mirar al fuego en nuestra mano. Habló en lenguas, el tambor fue el sol. Bailamos en aliento, con silencio en el pulmón y el tiempo se borró. Somos el fuego, somos la mano, creamos el sueño, hicimos el plano, nacidos del cielo, paridos del llano. El fuego, somos la mano. Moldeamos el metal y aprendimos a mandar. Nombramos viento y sol, nos cubrimos de poder y pedimos ऊपर नगड़ा सांग मैंने आम बाहरी के आसिके तल नगड़ा आसुचु मझी नगड़ा तल नगड़ा अच्छी कहते देखा आउ 1 किलोमीटर नगड़ा अच्छी रास्ता कौन जाऊ स्कूल जाऊ हाँ स्कूल स्कूल जाऊँ देख पारे नगड़ा स्कूल जाऊ स्कूल
ଓଡ଼ିଆରେ ପଚାରିଲେ ବି ବୁଝିପାରୁନାହାନ୍ତି। No cambió, seguía en la piel y el polvo susurró, recuerda tu valor. Somos el fuego, somos la mano, creamos el sueño, hicimos el plano, nacidos del cielo, paridos del llano. Somos el fuego, somos la mano, somos el fuego, somos la mano. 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 नमस्कार सामने पूरा शेष सीमार आम पहुँच जाइए नगड़ार शेष एपटे हूँ तल नगड़ा एपटे गाँ भी थी पारे एपटे तो रास्ता अच्छी आम तो जीवनी सेपटे कादुआ रास्ता कौन कौन गाँ थी जाणीनु कि पूरा तल नगड़ा एपटे पहुँची जाइए तल नगार देखा केमी सब सिचुएसन कथा भावुँ आम देखा मिसू लोक मान सहित भावुँ आमती कौन से केमती आसिले आगु केमती सब देखिले से मैंने पचारे से नगड़ार रास्ता यहाँ हूँ नगड़ार शेष रास्ता पूरा एपटे यहाँ शेष समझ देखते पूरा जंगल केमती रोते से भावुँ जो रास्ता भी नथिबो ताले चली चली केते एपटे बिल गुड़ा भी अच्छी छोटे छोटे बिल देखी पारे ये देखी पारे सामने पूरा आम जाऊँ गाड़ी यहाँ हूँ तल नगड़ा एवं सांग मैंने पूरा तल नगड़ार पहुँची जाइए देखिए तल नगड़ा पहुँचिकी आम तो ये तो अधिक जुआंग माने जुआंग भाषार लोक मैंने रोच ये बेसी एपटे देखते नगड़ार तल नगड़ा एपटे हूँ पूरा ऊपर नगड़ा मझी नगड़ा से सामने देखिए तो ये नगड़ार पानी किसी पानी आस झर झर की एपटे हूँ नगड़ा एपटे जाऊे फेरिकी जाऊे पुणी आम नगड़ सांग मैंने आम आसलु ए मझी नगड़ा यहाँ मझी नगड़ू आम कि पानी बाहर झरुचे झरणार पानी आसी से देखिए आम आसीचु तापर आम तो ए जाऊे सांग मैंने देखा जाऊे ना आम जाऊे पानी तो ये नेलु कि
ସ୍କୁଲ ଗୋଟେ ଅଛି ଏଠି ଏଠି ଅଛି ତଳନଗର ସ୍କୁଲ ଅଛି ସେଇଠୁ ଆଣିକି ଆସିବ ଏଇଟା ହେଉଛି କୂଅ ନା କ'ଣ ଅଛି ଏଇଟା ଅଛି ଆଜି ବି ସାଙ୍ଗମାନେ ଦେଖୁଥିବେ ଏପଟେ ଟ୍ୟୁବଲ୍ ବି ଅଛି କିନ୍ତୁ ଏଠି ଆଜି ବି ଏଠୁ ପାଣି ପିଉଛନ୍ତି ଦେଖିପାରୁଥିବେ ଏଇ ପାଣି ବି ପିଉଛନ୍ତି ସେମାନେ କିନ୍ତୁ ପାଣି ତ ଏତେ ଏବେ ବର୍ଷା ଦିନ ଟିକେ ବଢ଼ିଯାଇଛି ବୋଧେ ପାଣି ଏଇଟା କୂଅ ଭଳିଆ ଅଛି ସେଇ କୂଅରୁ କିନ୍ତୁ ଭାରତ ସେଇଠୁ ପାଣି ନେଉଛନ୍ତି ଏବେ ଆମେ ସେଇ ପାଣି ଭରିକି ଆମେ ଯାଉଛୁ ନେଇକି ଯାଉଛୁ ଏବେ ଯାଉଛି ଦେଖୁଥିବେ ସେମାନେ କୂଅରୁ ରାସ୍ତାରେ ରେଡି ହେଇଛନ୍ତି ନା ରେଡି ରେଡି ହେଇଗଲାଣି ସାର୍ ପଇସା ବାହାର କରିଦେଇଥିଲା ନା ହଉ ଏଇଟା ହେଉଛି ନଗଡ଼ା ଗାଁ ଆଗରେ ରାସ୍ତା ନଥିଲା ବେଳେ କେମିତି ଚାଲି ଚାଲି ଯାଉଥିଲ ସେଥିରେ ଦୂରରେ ଯାଉଥିଲ ବହୁତ ଦୂର ପୁରା ଲୋକ ଦ୍ୱାରା ମରିଗଲେ ହଁ ରାସ୍ତା କରିଦେବେ ମିଡ଼ିଆ ମିଡ଼ିଆ ବାଲା ଆସିଥିଲେ ନା ମନ୍ତ୍ରୀ ଆସିଥିଲେ ସେଇଠୁ ଟିକେ ରାସ୍ତା ଏଇନା ଯିବା ଆସିବା ଟିକେ ସୁବିଧା ହେଉଛି ହଁ ସୁବିଧା ମେଡ଼ିକାଲ ଯିବା ଆମକୁ ସୁବିଧା ପାଇଛୁ ସାର୍ ନା ଟିକେ ସୁବିଧା ହେଇଯାଇଛି ଟିକେ ହଁ ସୁବିଧା ମେଡ଼ିକାଲ ଯିବାରେ ମାନେ ଆମ୍ବୁଲାନ୍ସ ଆସୁଛି ନା ଏପଟେ ଆମେ ଆସିଛୁ ସାର୍ ଆସୁଛି ରାତି ଆମେ ଭାବୁଛୁ ସେତେବେଳେ ଆଗରୁ ତ ରାସ୍ତା ବି ନଥିଲା କେମିତି ଯାଉଥିଲେ ଲୋକମାନେ ସେ ଭାରି କଷ୍ଟ ସାର୍ ଭାରି କଷ୍ଟ ଟ୍ରାକ୍ଟର ବୋଇଲା ବେଳକୁ ବଳ ଆମର ଖେଳ ହେଇଗଲା ପାଣି ପୁଣା କୋଉଠୁ ଆଣୁଛ ସେଇଠୁ ଟ୍ୟୁବଲ୍ ନାଇଁ ନାଇଁ ସାର୍ ନଳର ପାଣି ଅଛି ଏଇଟା ଗଲା ଦୋକାନ ପାଣି ଦୋକାନ ପାଣିଟା ଖାଉଛନ୍ତି ଛୁଆର ଗାଧିବା ପାଇଁ ଯାଉଛି ନାଳକୁ ଆଉ ସରକାର ପାଣି ବି ଦେଇଛି ନା ଆଜ୍ଞା ଏଇଟା ଟାଙ୍କିଟା ଦେଖିଲୁ ନା କି ହଁ ହଁ ସେଇଟା ଝାଡ଼ ପୁରା ଭଲ ମୋର ବିଲବାଡ଼ି ଅଛି ସାର୍ ତଳା ପକାଇନି ପକାଇଛନ୍ତି ତଳା ପକେଇଲଣି ତଳା ନାଇଁ ସାର୍ ତଳା ପକାଇ ଏଇଠୁ ବି ଯାଉଛନ୍ତି ସେଇଠି ଅଙ୍ଗନବାଡ଼ି ନା ଆମ ଗାଁରେ ପାଉଛନ୍ତି ସମସ୍ତେ ରାସ୍ତା ନଥିଲା ଚାଲି ଚାଲି ଯାଉଥିଲେ ପୁରା ସକାଳୁ ଚାଲିଯିବ ତାପରେ ଚାଉଳ ଠିକାଣା ଆସିବ ପରିବା ଠିକାଣା ଆସିବ କେତେ ଥର ଯାଉଥିଲ ସପ୍ତାହକୁ କେତେ ଥର ଯାଉଥିଲ ସେଠି ସପ୍ତାହକୁ ଥରେ ଯାଉଛୁ 5 ଦିନ 6 ଦିନ ମାସ ସପ୍ତାହ ସୁବିଧା ଥିବ ଯିଏ ନ ପାଇଲା ଯାହା ଥର ପଠାଇଲା ସେମିତି ଆଉ ଦେଇକିରି ହଁ ସେଇଠି ତ କିଛି କାମ କରିବା ପାଇଁ ଏଠି ଟାଟା ମେନି ଆସିଥିଲ କାମ କରିବା ପାଇଁ ସେତେବେଳେ ନେଇ ସାର୍ ଆଉ କିଛି ନେଇ ଆମର କିଛି ନେଇ ସେତେବେଳେ ଆମେ ଏଇଥର ଯେ ମାନସି ଖୋଲିଲା ନାଇଁ ହଁ ଚାରିଥିଲେ ସେଟା ଆମେ ମାନସି ଆମେ ମିଶିରେ ଆମେ କାମ କରୁଛୁ ସାର୍ କାଠ ବାଟ ବହିକରି ରହିକରି କାମ କରୁଛୁ ସାର୍ ସେଇଠି ରହୁଥିଲ ଆଜ୍ଞା ଆଉ ଏତେ ଦୂରିଆ ଚାଲି ଚାଲି ଯିବା ରାସ୍ତା ବି ଭଲ ଗାଡ଼ି ବସିଦେଉନି ଜାଗାରେ ନା ଆମକୁ ସୌଦା ଟିକେ କଲା ଗାଡ଼ି ଫାଡ଼ି ଯିବା ପାଇଁ ଆମକୁ ସାରା ଭଲ କଲା ଗାଡ଼ି ରାସ୍ତା ବି ଅଛି ଟିକେ ଆଜ୍ଞା ଗାଡ଼ି ଗୋଟେ ବାଇକ୍ କରିଦେଇଛି ଗୋଟେ ଆଉ ଯିବା ପାଇଁ ବି ସୁବିଧା ହେଉଛି ରାସ୍ତା ବି ହେଇଯାଇଛି ଗାଡ଼ି ବି ଆମେ ଆମେ କ'ଣ କହିବା ଆଉ
ଏଠି ତ ଖରାପ ହେଇଯାଇଥିବ ବୋଧେ। ନାଇଁ ଦିନଟା କ'ଣ ଖରାପ ହଁ। କପଡ଼ା ଖରାପ ଆମେ କିଛି କହିପାରିବୁନି ଏଠି ଛାଡ଼ି ଡାଇରେକ୍ଟ ପଳାଇଛି ସବୁ ନିଜେ ଖାଇବା ବେଶୀ କିଣନି ଖାଲି ଚା ସେ ଲୁଣ ଲଙ୍କା ଲଙ୍କା ଟିକେ ଆମର ଟିକେ ହେଉଛି ଆଉ ହଁ ସେଇଆ କିଣ ତେଲ ଟିକେ ତମ ଟିକେ ବର୍ଷ ସାରା ଥରେ ଆସୁଛି ଆଉ ତମର ସେଆଡୁ ଆସିଛି ନା ନାଇଁ ନାଇଁ ଇଆଡ଼େ ପାଣିଟା ସେଆଡୁ ଆସିଛି ଏ ପାଣିଟା ଏଇଟା ଇଆଡ଼େ ଯୁଆଡ଼େ ଆସିଲୁ ହଁ ସେପଟେ ଆସ ନକଡ଼ା ଗାଁରେ ହଁ ଇଆଡ଼େ ଡ୍ୟାମ୍ ଯାଉଛି ପୁରା ଡ୍ୟାମ୍କୁ ଯାଉଛି ଡ୍ୟାମ୍ କେଉଁ ସାଇଡ଼୍ ଅଛି ଏପଟେ ଅଛି ଆଗରେ